Lord, send your power, send your power, send your power. Deliver us. Every evil bondages. सगळे अडथळे अडचण वैष्णव देवळा Yes, Lord. देवाने तरी आज एक वेळ म्हणूया Lord, send your power. स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर. रिया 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 होते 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 एक देवाने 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 दो लास्ट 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 जो उषा रंग नवे कर नवे कर नवे कर नवे कर नवे कर नवे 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 करे बड़ा हम चिकाल से हमने परिवर्तन कर परिवर्तन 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 कर पवित्र देवने पवित्र देवने पवित्र देवने Yes Lord पवित्र देवने Yes Lord पवित्र देवने देवने Last देवने हम सर्वांचे अनुभव करा अनुभव कर अनुभव कर परिवर्तन करतो असतो कार्य विलास तिथे संत भरपूर असतो पवित्र देव पवित्र देवने पवित्र देवने हालेलुया हालेलुया सकाळीच्या वेळा तुका आम्ही अर्घा दिना बापा तुझ्या पोरच्या सांगात आम्ही आसवा तर सांग बापा आम्ही असकत बापा तुझ्या पोरच्या किती उलोंग साहित्य तू उलयते बापा बापा असे उतार आमच्या काळ सामाना परिवर्तन जाऊ दे बापा आमचे उण्या बोण असकत काय पैसे जाऊ दे बापा आम्ही सगळे असकत बापा बापा आज एकूटा आम जाऊन या पेंडॉलान या ग्राउंडार आम्ही तुका आराधन करू तुका स्तुती करू तुका होगळसूं आम्ही असं रावल्या बापा आमच्या मोची आणि अंगास जण असकत काय तो कळीत असा बापा बापा आज तो दैविक सत्यान आमकां भर बापा कोणें एकला न्ही हांगा तो खाली आतां वचून नसो बापा तुजी भुरगीं आमी कश्टांनी आसवत रायल्या सगळो देश तुवें सांगता खर्च करचे आयल्या बापा आमच्या भितर आशा आसा बापा बापा आज
तीच आशा तुझ्या मुखार आम्ही उबारता बापा आमची काळजां मना परिवर्तन कर बापा आमकां नितळ कर बापा बापा आमकां आशीर्वादीत कर बापा बापा तुवेंच म्हणलें एझेकिएल प्रवाद ह्या पुस्तकांत बापूर भायर म्हणलें की हांव तुमच्या फातराची काळजां बदलितलो एक मासाचे काळीज आज हांव तुका दिता म्हणलें बापा ते मासाचे काळीज आज म्हाका दी की ते परिवर्तन कर म्हाका निर्मळ काळीज भक्तीपणाची काळीज भक्षणाची काळीज माये मोगाची काळीज वाईट पाठ करचे काळीज ह्याला घात करता जरा आज सहित परिवर्तन जावचे एक नवे काळीज देव भिरांतीचे काळीज बापा आज म्हाका रसून दी म्हणून आम्ही तुझ्या लागी परतून मागता आमेन. या आराधनाच्या पहिले आमकां आमी सुमेच्या समर्पित करूया ताचे दैवी काकूत आमच्या जिवितांत देवने चित्र मागया आज म्हज्या मोगाचे न्हू मागया पवित्र आत्मे आमचे देवने म्हणून आराधनाच्या पयलेच पवित्र आत्मे दैवी सगत आमचे देवने म्हणून मागया आमची सगळी अस्कत का जेशेतान समर्पित करूया वर्सान वर्सां राखून आसा फारीपण घेवच्या खातीर वर्सान वर्सां आज फारीपणाची ताणेन आमी आसा त्या सोम्या लागी मागया सोम्या म्हजी काकूत कर आज खंयचे तुज्या मागणे वेदीचे म्हाका दवरच्या पयले त्या संबंध आराधन करूंक वयच्या पयले तुझे काळीज तुझे मौन तुझे जिवीत त्या सोम्याक समर्पण द्या वेळा देवळ विशेष रितीन मागया सोम्याची दैवी सकत जाण एकल्याचे देवने चित्र मागया सोम्याची काकूत जाण एकल्याचे देवने चित्र मागया सोम्या तुझ्या पदव्यान म्हाका भर तुझ्या सगळ्यान म्हाका भर सोम्या तुझे उतार म्हणटकीर एक शर्त आज म्हजे उतार आयकून म्हजे उतरां म्हणून चलशी जाल्यार तू केदी सकल पडचो न्हय सदांच आज तुका वयर उबारतलो कित्याक हांव तुजो देव तुज्या मुखलान वतलो दोनी हात वयर उबार दोळे आमचे दाबून सगळे सांगता म्हणया वेळा पवित्र देवाने पवित्र देवाने सगळे म्हणया वेळा आमची काळजां मनां परिवर्तन जावं दी मोगाचेर आमी अस्का जाल्या मोगाचेर आमी सांबाळ्या संसर्ग सांगते आमच्या धनी हात आमच्या काळजां दवरया एक घडी मागया वेळा तुका तुज्या घोवाचेरच राग आसा गी मन बे थंडी रावल्या बेजार आसा गी आज जांफर तुका बगसूंक जायना गी आज जायती घडी तुज्या जिवीत ताणें केला गी तुजेच नांव पाड केला तुका दुखाय लागी तुज्या बायलेक तुका बगसूंक जायना गी डायवर्साक रेडी जावन आसा गी ना आज वायट संबंध दवरून आसा गी एक घडी तुजे दोळ्यां आनी ह्या आराधनाच्या पयले जेजू तुज्या काळजांत येवच्या पयले आज जेजूक सांग सोम्या वस्कत जावन आसा म्हाका विसरूंक जायना म्हजी काकळूत कर म्हजे दाय दाखय आज भावार्थान आराधन करूंक मागणे करूंक तुका स्तुती करूंक तुका उला मारूंक आज म्हजी काळजां मनां उसवाडाय आज म्हजी काळजां मनां उसवाडाय भावार्थान मागया म्हज्या मोगाचेर मागतलो ह्या आराधनाक घेतलोस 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 आज तुम्ही अस्वाद आयला कोणी एकली खाली हातान पाठी वसूंक नसो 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 देवसराचे बुलावण्याक वळख जायनाकात ताच्या उतराक कान दिनाकात आज उतार म्हणटा सदांच हांव तुका वयर उबारतलो तू केदी सकला पडचो न्हय शर्त हे जावन आसा ताची आज्ञा आमी पाळोवंक जाय ताचे उपादेश पाळोवंक जाय त्या उतराक खाल आमी जियोंक जाय आज आमच्या काळजान कितें आसा ते सगळे भायर घालया एक निर्मळ काळीज दावीद राय म्हणटा की एक निर्मळ काळीज आमकां रसून दिया देवा एक नवो थीर आत्मा आमच्या भितर सगळे म्हणया एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिया देवा एक नवो थीर आत्मा म्हज्या भितर घाल एक वडातळ्यान एक नवो थीर आत्मा म्हज्या भितर घाल वडातळ्यान एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिया देवा वडातळ्यान एक नवो थीर आत्मा म्हज्या भितर घाल वडातळ्यान एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिया देवा सर्व तांडूचे वडातळ्यान म्हणया म्हज्या भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिया देवा एक नवो थीर आत्मा म्हज्या भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दिया देवा एक नवो थीर आत्मा म्हज्या भितर हात आमच्या काळजार दवरया दोळे आमचे परतून ते उतार म्हणटा आसतना
आज एझेकियल प्रवक्ते आमकां म्हणटा की बापूर्वे तुज्या भितरले फातराचे काळीज हांव काडटलो एक मासाचे काळीज एझेकियल चॅप्टर 36 वर्स 27 म्हणटा की मासाचे काळीज आमकां मासाचे काळीज जायचे फातराचे काळीज नाका म्हज्या मोगाचे न्हू आज मागया पहिल्या कोरिंथीयांत 3:16 साम पावल पवित्र आत्म्यान भरून म्हणटा की तुम्ही जाणतली देवाची मंदिरा आज देवाची पर्ज आम्ही वडा संग हजारो भाव भयणी उभे रावून मागणी करता आसतना त्या सर्वांना राखून ताची सकत ताची दैवी कृपा अनुभव करता आसतना हर एकल्याची काळज जामना तपासतलो आमचो देव जावन आसा त्या खातीर उतार म्हणटा की सामुएलाक देवाचे उतार म्हणटा की सामुएल हांव बायले रूप पळयतलो देव नाही मनुष्याची काळजां पळयतलो देव हांव जावन आसा बायलां जावं पुरो आमी सांगत जोडे गेल्ल्या बरी आसा घरा भितर उसामळे झगडे शिराप नाका जाल्ली गाळी पोजडी गाळी आज म्हज्या मोगाचे न्हू कुटुंबाच्या भितर मागता आसतना पयल्यान पयले ह्या आराधनाचे पयले आमची काळजां मना जेजूक समर्पित करया आनी तशेंच युथा खातीर विशेष आराधना जावन आसा आयचे लायव्हार मागया आमच्या तरणाट्या खातीर भुरग्यां खातीर आज पयल्यान पयले तूं आनी तुजो घोव तूं आनी तुजे बायल एका मनाची जावं तो जेजू आज तुमच्या भितर आसली काळोखाची पदवी जांफरो धरुणी काळीज फातराची काळीज काड एक मासाचे नवे निर्मळ नितळ काळीज देव म्हाका आनी तुका रसून दिवनी म्हणून परतून आमी दापटी आमचो हात काळजातून वडातल्यान एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे भितर घाल एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी देवा एक नवो धीरत्व मुझे बरे हात आमचे वयर बरे वडात आमी स्तुती करूया हालेलुया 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 जेजू स्वागत करूया जेजू स्वागत करूया आज करे त्या सर्वांना स्वागत करूया स्तुती करूया हालेलुया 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 वडात हालेलुया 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 महिमा पदवी जेजू आमच्यामध्ये येऊन असा जेजू सर्वात आमच्यामध्ये येऊन असा हजारो भावने समोर झाल्या आमची काळजा मना परिवर्तन करतो जेजू आमच्या कुटुंबाची आशीर्वाद करतो जेजू हालेलुया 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 दरिया वैर बारिया जेजू आमचे दळ उठते करूया जेजू पडवल्या आणि स्तुती करूया हालेलुया हालेलुया आमचे दळ उठते करूया जेजू स्तुती करूया आम्ही हालेलुया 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 जाता चला धीमी घालूया आणि ते जेजूक आम्ही आराधन करूया
स्वान अंतया आराधन करता सगळ्या यागाचान तुका बसता म्हज्या जिवितान सेवा हांव करता म्हज्या सर्वस्वान अंतया आराधना करता म्हणया आराधन करता सगळ्या यागाचान तुका बसता म्हज्या जिवितान सेवा हांव करता म्हज्या सर्वस्वान हांव आराधन करता आराधन करता सगळ्या बाळकाचा वडा म्हणया तुका बसता म्हज्या जिवितान सेवा हांव करता म्हज्या सर्वस्वान हांव तयार आसा जेजू वडा म्हणया तयार आसा जेजू हांव तयार आसा जेजू हांव तयार आसा हांव तयार आसा काळीच देऊ तुझे मौत जीवित देऊ जेजू तयार आसा जेजू हांव तयार आसा जेजू हांव तयार आसा वडा उला माच उला हांव तयार आसा जेजू हांव तयार आसा जेजू हांव तयार जेजू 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 in the name of Jesus जेजू उला माच म्हणया वडा उला माच जेजू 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 ये मुझे काढना ये मुझे माझा परिवर्तन कर माझा नवो कर माझा नवो कर माझा नवो कर सारी पडचे काढ तो सोडे जेजू सारी पडचे काढ तो सोडे जेजू माझे सुटला को अभिषेक आशीर्वादित कर संत भक्तला मत करता जगत्ता मनित कर अभिषेक आशीर्वादित कर जेजू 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 परिवर्तन कर मुझे मौत में कर जीवित में कर रक्त मरितर कर रक्त मरितर कर रक्त विश्वासी जेजू तो दया जेजू तो दया सगळ्यांनी उभा राहूया तुझ्या बघायची योग्य रिसाच्या उंड्याचे पाव खरंच जेजू आमच्या मध्ये हजर आसा ताचेर आमची नदर लावया ताचेर आमची दिश्ट कांसोवया पळय
तो दया तो मोगाळ तो काकुदा जावन आसा उतार म्हणटा कीर्तना 86 वर्स 15 and 16 पण तो सोम्या दयाळ आणि काकुदिसो देव सस्तीक मोगान आणि विश्वासीपणान भरलेलो मुझे तुझे दिश्ट घाल आणि मुझी दया कर दोन्ही हात आमचे नेट सगळे उभा राहूया सगळे उभा राहूया दोन्ही हात आमचे नेट वयर उभा राहूया सगळे उभा राहूया आणि दोन्ही हात आमचे नीट वयर उभा राहूया दोन्ही हात नीट वयर उभा राहूया हजारो भाऊ बहिणी एका मानाची जाऊन मागता असताना वरते सगळ्यात वरते पदवी आज अनुभव करू शकता सगळे मुझ्या पडला वडा म्हणा पण तो सोम्या पण तो सोम्या दयाळ आणि काकुदिसो देव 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 पण तो सोम्या तो सोम्या दयाळ आणि काकुदिसो देव दयाळ आणि काकुदिसो देव दयाळ आणि काकुदिसो देव दयाळ आणि तो काकुदिसो स्वस्तिक मोगान भरलेलो तो स्वस्तिक मोगान भरलेलो तो स्वस्तिक मोगान तो स्वस्तिक आणि मोगान विश्वासीपणान भरलेलो आणि विश्वासीपणान आणि विश्वासीपणान भरलेलो आणि विश्वासीपणान मुझे तुझी दिश्ट घालो मुझे तुझी दिश घाल मुझे तुझी दिश्ट घाल मुझे तुझी दिश घाल आणि मुझी दया कर आणि मुझी दया कर आणि मुझी दया कर आणि मुझी दया कर हालेलुया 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 साम 102 वर्स 1 दोन्ही हात परतू नीट वयर भार्या सर्वेस्परा मुझे मागणे ऐक सर्वेस्परा मुझे मागणे सर्वेस्परा मुझे मागणे ऐक सर्वेस्परा मुझे माझी भोग तुझ्याशी पावो माझी भोग तुझ्याशी पावो मुझी भोग तुझ्याशी निरादरचे प्रार्थना तो ऐकतलो निरादरचे प्रार्थना ऐकतलो निरादरचे प्रार्थना तो ऐकतलो निरादरचे प्रार्थना तो ऐकतलो त्यांच्या मागण्याची तो बेपरवा करसो ना त्यांच्या मागण्याची तो बेपरवा करसो ना त्यांच्या मागण्याची तो बेपरवा करसो ना त्यांच्या मागण्याची तो बेपरवा दरबाराच्या देवा आमका परतून वयर काढ दरबाराच्या देवा आमका परतून वयर काढ आमच्या दोळ्याचे दिष्ट एकरिस्तान जेजू चरलाया जेजू पळा साम 80 वर्स 19 सगळे जेजूच्या नदाला तुम्ही उसारची उसारणीत तुमका आज बऱ्यापण लाभयता कित्या देवाची तो जिवे आणि क्रियात्मक शब्द मनीस चालो तो जेजू आमच्या मध्ये असतो दोन्ही हात नीट वयर परतून नीट नीट वयर बाऱ्या आमच्या हातान सगळी आमची गरजो समर्पण दिव्या आमच्या उण्या आपण हसकत काय समर्पण दिव्या आम्ही मागण्या करू पैस जाऊन आशेवून आयला मात्र नाही सुमार 9,500 लोक या लाईव्ह वर तुम्ही मागणी ऐकून असतात एवकरिस्तान जीवचे नजर लावून असतात सुमार 9,500 लोक आता ह्या मोमेंटा एवकरिस्तान जेजू लगी तुम्ही नजर लावून असतात माझ्या मगाचेनो हजारो भावणी अस्वातर तुम्ही असतात एका मानाची जाऊन ते देवाच्युता उसार्या आणि त्या जेजूचेर आमची नजर लावया आणि म्हणूया दरबाराच्या देवा आमका परतून वयर काढ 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 दरबाराच्या देवा आमका परतून दरबाराच्या देवा आमका परतून वयर काढ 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 तुझ्या मुखामुळसो परजळ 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 तुझ्या मुखामुळसो आमचेर फांकय आमचेर फांकय आमचेर फांकय आमचेर फांकय दुनियात नेटवर हॉस्पिटलांत असतात पिड्यान वळवळटात हांतुळणार असतात वळील्या उंचल्या आवाजान आम्ही जेजू गुलाम मारया तुझ्या मुखामुळसो परजळ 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 आमचेर फांकय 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 आमचेर आणि फांकय आमकां सडवण मेळटले आणि आमकां सडवण मेळटली आणि आमकां सडवण मेळटले आणि आमकां सडवण आणि मेळटली आमकां सडवण मेळटली आणि आमकां सडवण आणि आमकां मेळटली सडवण मेळटली आणि आमकां आणि आमकां सडवण मेळटली आणि आमकां आणि आमकां सडवण मेळटली आणि आमकां आणि आमकां सडवण मेळटली आणि आमकां हालेलुया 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 महिमा वाकणे पोरगे महिमा वाकणे पोरगे हालेलुया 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 प्रत्येक तर माग्या वेळा समेची दैवी सकत आमचे जीवित साम 109
वर्स 28 म्हणटा की साम 109 वर्स 28 आमकां म्हणटा की ती शिराप गल्यारी घालू पूण तूं आशिर्वाद घालतोय, तूं आशिर्वाद घालतोय. आमच्या जिवितांत ह्या जग ह्या वेळार मागतलो आमच्या खातीर जण एकल्या खातीर प्रत्येक तरा सुमेची सकत आमच्या देवांची जावं फुडो आमी एकामेकांक शिरापल्या आमकां कोणेंय शिरापला. उतार म्हणटा की हांगा भोव अपुर्व्यान म्हणटा की साम 109 वर्स 28 ती शिराप गल्यारी घालू पूण तूं आशिर्वाद घालतोय, तूं आशिर्वाद घालतोय. आशिर्वाद घालतलो आमचो देव आमच्या सांगात आसा. आमच्या हात आमी उक्ते दवरया ह्या वेळा आनी माग्या आशिर्वादा त्या सुमयाता देवन येता. जावं फुडें तुजी सूख ना कोणें शिराप घालता आसा, शिराप घालता आसा चीन तूं शिरापान बुडतलो न्हय कित्याक म्हळ्यार सगळे ताणें ताचेर घेवन तुका आनी म्हाका सुटका लाभ येवकरिस्तान जेजूचेर ध्यान दवरया न धरलया हात उक्ते दवरया. ह्या जग आमच्या खातीर मागतलो ह्या वेळा. म्हजो मुखार जेजू तुजे मुखार हांव आसा जेका कोळतेचें वदन हांव पळयत आसा. भोव कोळतेन भरलेलें तुजें काळीज ह्या काळजांत वळतात जरी जिविताच्यो, ह्या काळजांत वळतात जरी आमच्या बाचावेच्यो. आयच्या दिसा जेजू जका कोळतेची जरी तावन आमच्या हरी एकल्याच्या काळजांत वळोवन दी हीच बाचावेची जर जावं पुरो आमी आमच्या एक एका कामा वरवीं हेरांक दुखयला वा कोणेय आमच्या घरांत तांच्या एक एका करण्या वरवीं आमकां दुखयला. बगाळ जेजू आमकां जाय ह्या दिसा बगसणें न्हय आमकां झगडें न्हय आमकां खंयच्याय रितीचें फारीकपण खंयच्याय रितीचें हागे द्वेश आमकां नाका जेजू. आयच्या दिसा म्हाका जाय बगसणें आमकां जाय बगसणें जेजू. आयच्या दिसा कृपा दी ह्या दिसा आमकां कृपा दी. खंयच्याय रितीन आमी फाटीं रावनासतना जें कितेंय आमकां बरें जालां वा वायट जालां वा आमचें तावन हेरांक कितेंय वायट जालां मोगाळा जेजू तुज्या दैवीक कृपेन आमकां आदार दी. एक घडी तुजें काळीज आमी पळोवंक एक घडी तुजी दैवीक सकत आमी बगूंक आनी ह्या वरवीं आमी बगसणें दिवंक आमकां आदार दी. हालेलुया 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 लागशिल्ल्यान जो अनुभव करया. मोरी जेजूच्या पांयाच्या मुळान बसली आणि जेजूच्या तळांतल्या भायसरची उतरां जिविताची उतरां तिणें आयकली. ताका जेजू म्हणटा की मारता मारता. आज तिणें जिविताची उतरां आयकलां. आज तिणें दैवी अनुभव करितला. तिचे भितर आसली ती पदवी कोणाच्यानच काडूंक जायना कोणाचेच नेवर नेवर. आज म्हज्या मोगाचे न्हू तुवें त्या जेजूच्या मुखार आयलाय ताच्या पांयाच्या मुळान तूं हजर आसा वडा हात उक्ते धरा वडा सुमिया जेजू वडा सुमिया जेजू म्हजे काळीज हांव तुका दिता म्हजे काळीज हांव तुका दिता म्हजे घायल्ले काळीज तुगेस काळीज मफसल्ले काळीज हांव तुका दिता बगसूंक जायनातले काळीज बगसूंक जायनातले काळीज दारूण काळीज पत्राचे काळीज हांव तुका दिता तुझ्या जेजू तुझ्या जेजू तुझ्या जेजू हे म्हज्या काळजांत नितळ कर म्हज्या काळीज जेजू जेजू हांवें जायते बरें केलां हे सगळें तुका कळीत आसा रे एकल्या व्यक्तीन म्हाका वायट केलां म्हाका वायट केलां जेजू ये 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 ये
ये आपोड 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 हालेलुया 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 आमच्या घरी हात आमच्या वर मारूया याचं कमेंट बंद असतं आणि फक्त काढता जे स्पर्श करू दे स्पर्श करू दे हृदय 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 जेजो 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 गरमता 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 नितळकर नाटकर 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 हालेलुया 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 जेजो जेजो वडाचा उलामा वडाचा उलामा Lord, send the power. Deliver us. Surka. There's a hotline. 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 Hotline to Gaza. There's a hotline. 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 Hallelujah. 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 आमच्या तळ्यामध्ये आमच्या मगाच्या आमच्या काळे चुकते करूया जेजू हात तर साहित्य पावण्यावाळा आज खंची सकत आमच्या काळजा भितर असा आमचे धरून झाले आमचे काळीज अंतरान सगळं बडवले आमच्या काळीज या वेळार कितल्या जण शिरेची पिढा असा जेजू तुका बरं करते असं तुझ्या काळी जेजू ते आज ते हातपाट स्टक जाऊन असा मूळ जायना स्टक जाऊन असाय आज काळी जेजू ते याशिवाय तर 20% भाव बहिणी एका मी बघसूक तयार ना 100-20% भाव बहिणी काळजा राग असा दुःख असा हे सगळं बाहेर का वरती अद्भुताच्या पा याशिवाय तू पळण असा एवढा 8 जण सुद्धा पासपोर्ट घेऊन आला तुमच्या पासपोर्टाचे दैवी सगळं जेजू देव येतलो विजाच्या समस्येता जेजू तुला सुटका आणि सर्व लाभ येतलो जे दळ हात झुकते दळ या सगळं बंद करून सुटका मिळत या विशेष तुझ्या मागतर एवढा मगळ जेजू ओ मगळ जेजू देवी का कोलते तुझे दिनवालच्या सर्व गुण तावनो सर्व भलायके तावनो माझ्या काळजांत सर्व तिची देवणी यावेळा हा मागता जेजू मगळ जेजू उघडपणाची ग्रंथात तू म्हणताय तुझ्या विषयात हांव सगळे जाणा तुझ्या खातीर एक दरवाटो हांव उक्तो केला आणि आईच्या दिसा तू ह्या दरवाट्यातल्या भितर सुरूंक जाय देविका कोणते ते तुम्ही भितर सुरूंक जाय आणि हो दरवाटा केदींच कोणाच बंद करूंक शकची ना मगळा जेजू ह्या वेळा आईच्या दिसा हांगासर जमलेल्या हर एकल्या तुझ्या पांयां तुला समर्पण दिता जेजू तांच्या जिवितांत बक्षणाचो दरवाटो तू मुक्त केला जेजू बक्षणाच्या दरवाट्यातल्या ताणें भितर सरूंक तांकां आदार दी जेजू आणि ह्या वेळा प्रत्येक जण कोणाक तांकां बक्षूंक जायना म्हूण बघता बक्षूंक तयार नात बक्षूंक तयारच नात आणि मुखारी बजान बक्षूंक जावंचे ना म्हण चिंता ह्या वेळा समया तुझ्या काकुळते तांकां समर्पण दिता जेजू प्रत्येक जावन कोणाक लागीं बक्षणां मागोवंक आमकां आसा पण जायते बडी बक्षणां मागोवंक जाते ना ह्या वेळा जेजू तुझ्या काकुळतीन देवी काकुळतीन आमकां आदार दी म्हण मागता जेजू हर गा जेजू हालेलुया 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 I
वापरतायचा जायताला जेजू हात लायतायचा दोन्ही हात वर बा गणता आणि जेजू उलामा जेजू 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 उलामा वडता जेजू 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 अंतरम जेजू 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 वडता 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 उलामा उलामा सुनते समय जेजू हात लायतायचा जेजू तुझा वापरतायचा जेजू हात लायतायचा सोडायचा जेजूचा नित्य बडा जेजू फ्री करतायचा बडा जेजू हात लायतायचा दैवी सगळ दैवी सगळ दैवी सगळ दैवी उलामा वडता उलामा जेजू सगळं नीट बाऱ्या जेजू तुका हात लायते असं धळे धाप तुझे धळे धाप जेची सगळं धर्म करते राव भाईकर कोणी म्हणा तुम्ही उलाव मारा जेजू म्हणून उलाव मार भाईकर मी कोण काय सांगचे तू उलाव मारे तू उलाव मार भाचे मी तुका सोनी होगा उलाव मारा उलाव ओढाते असा जेजू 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 मुझे काय जातीये मुझे काय फेकाय मुझे काय तुम्ही उलाव ओढातना ओढातना वडतला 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 दळत तुका गळत या बडा ते काळ झुकता कर सगळं नेगेटिव्ह बाईस सर्व दे चिकनचे नेगेटिव्ह असं काळजा काय असा जे स्पर्श करते असं किती रडवून तर रड या बडा तू तुझ्या बाई घालेन वडतला पण जेजू म्हणून काय असं ते उलामा तांड उगते का तांड उगते वडातना मंटोराव हजारो लोक बीचे जुला मरत असताना आमचा ताळो ऐकता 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 वडोतना करते रहो मारते रहो स्टॉप करना का स्टॉप करते जाएगी उला मारते रहो वो तण उला मारते रहो तू बाहेर सुधी ते काळजाच्या वर काय फेको दी सांग जेजू लिव्हिंग वॉटर जेजू
ఆయన భాగ్యం ఉంటే రావు. गुडघ्यातले कुटाम कंटिन्यू रडणसाय आज दर भाषेमध्ये चित्र माग दरम्यान फोड तुझे झिजून मागते राव जेजू एक फोड मागवली जेजू तू भले करपट करतो ना साले सणावर कामा जेजू बसायचं असता जेजू बाहेर वेळची बरी विधा भाव करता असता मागते राव मागते राव मागते राव एकाच्या पुढे गाठ असा आणि येत असताना यावेळेस चक्कर तुझी गाठ ना तुझा दुबाव जेजून पैस केला तुझा दुबाव जेजून काढला गाठ ना चक्कर एवढा नाचरा जेजूच्या नावात तुझी गाठ काय असते मोजून एवढा सण सुधी देवाचे मंदिर जे करगोक नसो जे गतिक संभळत नसो दोन्ही हात वर बाल म्हणा जेजू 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 गुलामा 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 जेजू जेजू गुलामा वडदना गुलामा गडबडा समर्पित कर सगळे वडदना म्हणा जेजू आराधनेच्या पायाच्या गाठीत ताटा सूज असते कंप्लेंट बरं म्हणावे लागला बोला म्हणतो जेजू वरदान Call upon the name of Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus.
power, Lord. Use the power, Jesus. Use the power, Lord. Hallelujah, hallelujah. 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 Hallelujah.